السلام عليڪم ناظرين، پروگرام منظر پس منظر ۾ آئون آهيان توهان جو ميزبان فهيم ٻٻر. ناظرين، اڄوڪي پروگرام ۾ ڳالهه ٻولهه ڪنداسين ڪرونا وائرس جي. ڪرونا وائرس جي ڳالهه ڪيون ته دنيا ۾ 30 لک کان وڌيڪ ماڻهو جيڪو آهي هن وقت تائين متاثر ٿي چڪا آهن ۽ جڏهن ته 2 لک کان وڌيڪ جيڪي ماڻهو آهن اهي موت جو کاڄ بنجي چڪا آهن. پاڪستان جي ڳالهه ڪيون ته پاڪستان ۾ 14,000 کان وڌيڪ جيڪي آهن ماڻهو متاثر آهن ۽ سنڌ ۾ جيڪو آهي 5000 جي لڳ ڀڳ ماڻهو هاڻي متاثر ٿيڻ وڃن پيا. 4955 ماڻهن جو انگ آهي جيڪو هن وائرس سبب متاثر آهي. ڪيترائي ماڻهو موت جي جو کاڄ به بڻجي چڪا آهن. ڪيترائي ماڻهو جيڪي آهن هينئر علاج هيٺ به آهن ۽ خوشي جي ڳالهه اها به آهي ته ڪيترائي ماڻهو هن وائرس کان جي بيماري کان پوء جيڪو صحتياب ٿي گهرن ڏانهن به موٽي ويا آهن ته هي جيڪا وبا آهي جنهن سڄي دنيا ۾ بربادي ڪري ڇڏي آهي، سڄي دنيا کي تباهه ڪري ڇڏيو آهي، سڄي دنيا جي معيشت تباهه ڪري ڇڏي آهي، انهي جو اثر جيڪي آهن پاڪستان ۾ ۽ خاص طور تي سنڌ ۾ به وڏي تيزي سان نظر اچي رهيا آهن ته هن وقت جيڪو اسان کي ڇا ڪرڻ گهرجي يا وري جيڪو اسان جا چونڊيل نمائندا آهن اهي پنهنجي پنهنجي فيلڊز ۾ پنهنجن پنهنجن علائقن ۾ ڪهڙي ريت پنهنجي ماڻهن جي خدمت ڪري رهيا آهن، ڪهڙي ريت پنهنجي پاڻ ماڻهن کي اويئر ڪري رهيا آهن ان تي به ڳالهائينداسين ۽ خاص طور تي ٿورو سياسي صورتحال تي به ڳالهائينداسين ته هن وقت جيڪو ملڪ جي جيڪا سياسي صورتحال آهي جهڙي طرح چينج ٿيندي پئي وڃي ان تي به ڊسڪس ڪنداسين. پروگرام ۾ اسان کي جوائن ڪيو آهي عبدالجبار خان صاحب P P M P N ۽ Rashid Khilji صاحب اسان سان گڏ آهن متحده پاڪستان جا ايم پي اين. سائين توهان ٻنهين جي مهرباني. راشد ڀائي ये बताइएगा कि किस तरह से देखते हैं، पहले तो इस पे आते हैं कि ये जो वबा है जिस तरह से पूरी दुनिया में तबाही मचा दी، हम सिंध की बात करें، सिंध में सूरत हाल बड़ी ख़राब हो रही है। बहुत शुक्रिया फ़हीम भाई، आपने ये बहुत हसास और अहम मौजू है इस वक्त और मैं समझता हूँ कि पूरी दुनिया के लोग इस वक्त इस तरफ देख रहे हैं कि इस वबा का अख्ताम कब होता है। मैं समझता हूँ कि सिंध ने जब इनिशियली इनिशिएट लिए तो एम क्यू एम समेत तमाम पॉलिटिकल पार्टीज़ ने उस वक्त पीपल्स पार्टी की हुकूमत को सपोर्ट किया और हमने खुले दिल के साथ उनको हिमायत का यकीन दिलाया कि एम क्यू एम इस पर कोई सियासत नहीं करना चाहती، बल्कि हमारा मकसद इस वक्त मिलजुल कर इस वबा से मुकाबला करने का है। ये अलग बात है कि हुकूमत की तरफ से वो रिस्पॉन्स हमें नहीं मिला जो देना चाहिए था। हमारे पास बहुत अच्छी तजावीज़ थी। जो लॉकडाउन शुरू हुआ जिसकी बिना पे अब तक नुकसान इतना नहीं है، लेकिन उसके अंदर बहुत सारे ऐसे फ्लास थे، बहुत सारे ऐसे इश्यूज थे जिनको अगर बैठ के हल किया जाता तो इसको मौसर अंदाज से हल किया जा सकता था। क्वारंटाइन बनाने के फ़ैसले हुए तो वो फैसले मुकम्मल तौर पर ब्यूरोक्रेसी पे छोड़ दिए गए। जिनको कुछ पता ही नहीं। जिनको पता ही नहीं था और जिन्होंने वो तमाम हॉस्पिटल क्वारंटाइन सेंटर के लिए डिक्लेयर कर दिए कि जहाँ एक आम आदमी का आम इलाज हो सकता था، जिसकी बिना पे कुछ ह्यूमन ट्रेजिडी भी हुई। हमारे पीपल्स पार्टी के हमारे शहर की बहुत बड़े बुज़ुर्ग भी हैं، हमारे बड़े भी हैं، मौला बख्श चांडियो साहब، उनके कज़न की डेथ हुई। फिर उसके अलावा चंद दिनों पहले एक डेथ और सिविल हॉस्पिटल के अंदर हुई، आइसोलेशन वार्ड में हुई، क्योंकि कोई डॉक्टर जाके चेक करने के लिए तैयार ही नहीं था। तो कहने का मतलब ये तमाम वजह थी ना कि ये तमाम तर चीज़ों को बुनियादी तौर पे देखा जाता तो हमने ये उस वक्त कमिश्नर साहब से जब ये शुरू हुई तो कमिश्नर साहब को हमने ऑफ़र की। मैंने भी बारहा कोशिश की कि सीएम साहब से या जो हमारे यहाँ फोकल पर्सन थे शर्जील इनाम मेमन साहब، उनसे बात कर हो सके، लेकिन उनसे बात नहीं हो सकी। लेकिन हमने कमिश्नर साहब को ज़रूर ऑफ़र की، जो हेल्थ से रिलेटेड ऑफिसर्स थे उनसे हमने फ़ीडबैक लिया कि यहाँ क्या सूरत हाल है और उस वक्त हमने ये राय दी थी कि क्वारंटाइन जो भी आप बनाएं वहाँ، क्योंकि उधर कुछ अगर तबीयत ख़राब होती है तो आपको फौरी तौर पर उसे आइसोलेशन वार्ड में और फिर बाद में उसे आईसीयू की नीड होगी। तो हमारी ये राय थी कि बजाय इसको कि आप सिविल हॉस्पिटल हैदराबाद के अंदर इस सिस्टम को बनाएं या कोहसार हॉस्पिटल में बनाएं، इससे आप जामशोरो हॉस्पिटल को पूरे को उस हवाले से फ्री करा के वहाँ बना दें، वो सबसे आइसोलेशन भी वहीं वहाँ एक तो तमाम तर सहूलियात थी، ऑक्सीजन था، वेंटिलेटर अवेलेबल थे। खुदा न खास्ता वेंटिलेटर की ज़रूरत पड़ती कम है، लेकिन फिर भी काफ़ी हद तक थे। दूसरा ये कि वो जो इलाका है वो आबादी से बहुत दूर है। मेन सिविल हॉस्पिटल जहाँ ये बनाया गया या कोहसार हॉस्पिटल में बनाया गया वो आबादी के बीच में थे और उसके साथ साथ सबसे बड़ा मसला ये था कि वहाँ जो दीगर हेल्थ फैसिलिटीज़ जो देनी थी डॉक्टर्स को، उसमें भी दिक्कत हुई। वो डिस्टर्ब हुई। नो डाउट، जो हमारे डॉक्टर्स हैं، हमारी जो फोर्सेस के लोग हैं जो इसमें फ्रंट लाइन के ऊपर लड़ रहे हैं, उन सबको हम अप्रिशिएट भी करते हैं, खराज तहसीन भी पेश करते हैं, लेकिन ये कुछ पॉलिटिकल फैसले थे जो सियासी लोगों को लेने थे और इसके अंदर सियासत से बालातर होकर लेने थे। सही। तमाम पॉलिटिकल फोर्सेस को साथ बैठना था, एक पेज पे बैठना था। ठीक। इसके अंदर हम जब देखते हैं इसके फैलाव के इश्यूज़ को, तो उसके अंदर सबसे बड़ा पहलू तो ये सामने आता है कि वफाकी हुकूमत हो या सूबाई हुकूमत हो, दोनों ने गुफ्तगू बहुत अच्छी की, लेकिन अमली तौर पे जो इकदाम हो सकते थे वो नहीं हुए। अच्छा, जबर साहब ये बताइएगा, जिस तरह से राशिद साहब कह रहे हैं कि अमली इकदाम नज़र नहीं आए, क्या वजह थी कि मतलब स्टेक होल्डर्स को नहीं लिया गया साथ, सिर्फ कमिश्नर और डिप्टी कमिश्नर को बिठाकर कुछ फैसले कर दिए गए? बिस्मिल्लाह रहमान रहीम। सबसे पहिरीं त मां तव्हांजो शुक्रिया अदा कयां थो जे तव्हां मूंखे सॾायो आहे ऐं राशिद खिलजी साहिबु असांजो भाउ आहे, दोस्त बि आहे। जीअं मक़सदु वबा पाकिस्तान में आई त सभिनी सां पहिरीं मां सम्झां थो सिंध जो जेको CM जेको आहे हुन then is then फ़ैसिलो कयो ऐं तमामु मुल्क में हिनखे अप्रिशिएट बि कयो वियो, जेको बि स्टेप वरिता विया आहिनि उहो तमामु बहितरीन स्टेप आहिनि। हाणे असां हैदराबाद जी ॻाल्हि कयूं था, जे हैदराबाद में फोकल पर्सन असांजो शर्जील इनाम मेमन साहिबु हो, हुन मुंहिंजे ख़्याल में 3 या 4 मीटिंगूं हिते कयूं, जंहिंमें DC तमामु इंतिज़ामिया जेकी हुई उहो उन में मौजूदु हुई। असां कराची में लॻा पियासीं, मां पाण हुन मीटिंग में कोन वियो हुउसि। जे बाक़ी राशिद भाई जो चवणु इहे बिल्कुलु सही आहे, जे हुन में तमामु जेके बि अवामी नुमाइंदा जेके हुआ उन्हनि खे उते ऐं हैदराबाद मेयर खे, हैदराबाद मेयर खे या हिननि सभिनी खे उन में उन्हनि खे ऑन बोर्ड वठणु घुरिजे हा। बाक़ी जीअं कोसार में आइसोलेशन सेंटर ठाहियोसीं ऐं क्वारंटाइन जेको आहे साइड में असां हुसड़िया ॿई मुंहिंजा तक आहिनि, मुंहिंजे हुन में हल्के में अचनि था न भई। असां मूं पाण उते जेको आहे कमिश्नर साहिब सां बि ॻाल्हायो, हुन सां बि ॻाल्हायो, जे भाई तव्हां आबादी जी वीच में कोसार में जेको आहे हिनखे न कयो, छो जो माण्हू डिस्टर्ब थियनि था, माण्हू असां सां अची अप्रोच बि कनि पिया। त पोइ हुननि असांखे चयो ठीकु आहे, हाणे जेको हाणे त करे असां चुकिया आहियूं। यकदमि जेको आहे उते जीअं जामशोर में बि आइसोलेशन सेंटर असां ठाहियोसीं हॉस्पिटल में, ऐं सिविल हॉस्पिटल में हो ऐं कोसार में, टिनि जायुनि ते असां हिते ठाहियोसीं। ऐं हुन में जीअं डॉक्टरनि तमामु बहितरीन उन में जेके पंहिंजे तरफ़ां बावजूदु हिन जे की हुननि खे तमामु जी जेतिरी सामान किटूं कोन हुयूं, जे बावजूदु हुन पंहिंजी जान जी परवाह किए बग़ैर जेको आहे हिन बावजूदु फ्रंट लाइन ते उहा उन्हनि कमु कयोसीं। हाणे ॿियो हुन में हिकिड़ी ॻाल्हि मां इज़ाफ़ो कयांसि, जीअं माण्हू लॉकडाउन शुरू थियो त माण्हू पाण उन्हनि जी जेके आहे उन्हनि ते अमल कोन कयो, माण्हू न घरनि सां निकिरी आयासीं। मक़सदु हुननि खे को अहिड़ो डपु ई कोन हो न, हुननि चयो भाई हीअ हिकिड़ी शइ जेकी आहे आम जी शइ आहे, हिन में कुझु बि न आहे न। छो छाजे करे जे हैदराबाद या पूरे जीअं इटली में थियो, स्पेन में थियो, चीन में जेके मौत थी, पाकिस्तान में अल्हम्दुलिल्लाह एतिरी जेके आहे उहो अफेक्टेड कोन हो ऐं एतिरी मौतूं बि कोन थी, जे माण्हुनि खे डपु कोन हो न, माण्हू निकिरी आयासीं। थियणु त इहो खपे हा जे हिन कर्फ्यू असां 1 महीने जे लाइ कर्फ्यू हणूं हा, 1 महीने जे लाइ, ऐं माण्हू सभु माण्हू पंहिंजे घर में हुजनि हा, त ऐं तव्हांखे बहितरीन हिन जो रिज़ल्ट वधीक सुठो रिज़ल्ट तव्हांखे मिले हा। हिन में असांखे वफ़ाक़ी गवर्नमेंट जे कोई प्राइम मिनिस्टर साहिबु हिन ॻाल्हि खे कोन मञियो, प्राइम मिनिस्टर साहिबु चयो न असां जेको आहे मज़दूर तबिको आहे ऐं जेको आहे हिन में जेको मुल्क में जेको आहे अफ़रा तफ़री थी वेंदी ऐं जेको माण्हू परेशान थी वेंदा, माण्हू त हाणे बि परेशान आहिनि। ॾिसो न लॉकडाउन त हले पियो, उअं बि हले पियो, माण्हू को कारोबार बंदि पियो आहे, कारोबार नथो थिए, माण्हू सड़कनि ते वेठा आहिनि। हर माण्हू खे जेको आहे राशन जेको आहे सिंध गवर्नमेंट जे अलावा बि हर जेके मुख़र हज़रात हुननि बि दिलि खोली जेको आहे मदद कई है। स्मार्ट लॉकडाउन की बात हो रही है, राशिद साहब किस तरह से देखते हैं? स्मार्ट लॉकडाउन मैं समझता हूँ कि एक अच्छा ऑप्शन था, लेकिन जैसे जब्बार भाई ने कहा कि असल में तमाम स्टेक होल्डर अगर एक पेज पे आ जाते, सही माजरत के साथ मुझे कहने में are नहीं है कि वबाएँ ये इस तरह के जो मुश्किलात आती हैं, आप कुदरती आफात आती हैं, तो उसमें कौमें मुनज़्ज़म होती हैं, लेकिन बदकिस्मती से हमारी कौम उसी तरह मुख्तलिफ ग्रोहों में बटी रही, उसने मुनज़म होने की कोशिश नहीं की। अभी भी वक्त है। अगर ये मतलब ये काम पॉलिटिकल लीडरशिप का होता है, उसकी जिम्मेदारी होती है कि वो सब लोगों को पिक एंड चूज पे नहीं, लाइकिंग डिसलाइकिंग पे नहीं, चीज़ों को हमेशा उस अंदाज से लेके चलें कि जिससे मामला बेहतर अंदाज से बेहतर लोग अंदाज कर में सकें। इस वक्त तमाम पॉलिटिकल फोर्सेस तमाम तर चीज़ों से मुहावरा होकर प्लान करती हैं, हिकमत अमली तय करती, तो स्मार्ट लॉकडाउन, इवन जो हमारे जब्बार भाई कह रहे हैं कर्फ्यू, लेकिन उसके अंदर देखो प्लानिंग नहीं हुई ना, प्लानिंग नहीं हुई। यानी कि सिंध गवर्नमेंट ने जो भी स्टेटिक्स लिए, एक तो हमारी बदकिस्मती ये है कि हमेशा जब भी पाकिस्तान में सेंसस हुआ वो कंट्रोवर्शियल हुआ। आज भी हैदराबाद की आबादी 40 लाख के लगभग है, लेकिन सेंसस रिकॉर्ड के अंदर 22 लाख के ऊपर आके खड़ी होती है। तो जो 22 लाख आबादी के अंदर आप लोगों को ढूंढेंगे, जबकि आबादी 40 लाख है, तो आधी आबादी तो आपने वैसे ही कम कर दी। तो इस शहर के अंदर मैं समझता हूँ कि सरकारी तौर पे जो राशन मिला वो तो बहुत ही कम था, सरकार ने जो पैसे एलोकेट किए वो बहुत कम वो बहुत थे। कम थे, ठीक। लेकिन उसके बावजूद जो शहर के अंदर मुखय्यर हज़रात, समाजी तंजीमें, इवन हमारे जो फलाही शोबा है खिदमत खल्क फाउंडेशन, हम भी कोई 25-26 हज़ार फैमिली तक राशन पहुंचा चुके हैं, लेकिन हम ये समझते हैं कि इससे ज़्यादा की ज़रूरत है। हैदराबाद के अंदर सिर्फ वो लोग जो शेल्टर लेस हैं या जिनका गुजर औकात का कोई ज़रिया नहीं है, जो रोडों पे गलियों में लोगों से भीख मांगते हैं, उनकी तादाद 10,000 है। फिर उसके बाद वो तबका जो वेटर्स की सूरत में मुख्तलिफ जगहों के ऊपर, मुख्तलिफ शॉपिंग मॉल्स के अंदर या फिर फेरी लगा के जो अपना काम करते हैं, अगर उनकी भी हम फिगर लेंगे तो लाखों में जाएगी। अच्छा, ये तमाम वो फैमिलीज हैं, तो कम बेश 4 से 5 लाख फैमिलीज ऐसी थी जिन्हें नीड थी हैदराबाद में, क्योंकि ये एक ऐसा मामला था, इसके अंदर ये राशन इमदाद नहीं था, क्योंकि सरकार एक ज़रूरत फैसला कर रही थी, ये help need थी। नीड थी। आपके इदारे के अंदर जो लोग काम करते हैं, आपकी सर्विसेज चल रही हैं, सैलरी मिल रही है, हुकूमत ने ऐलानत तो बहुत कर दी है, लेकिन सिंध हुकूमत अगर फैसला करती है कि बिजली का बिल ना लिया जाए, तो वो तो फेडरल का सब्जेक्ट है। तो वो तो इदारा तो नहीं मानेगा, लेंगे। नहीं मानेगा। सुई गैस वो भी फेडरल का सब्जेक्ट है। कहने का मकसद ये कि इसके ऊपर अगर हम बहैसियत कौम एक प्लान कर रहे होते, पूरी पाकिस्तान की वफाकी और सूबाई हुकूमत एक पेज पे होती और फिर ये फैसले हो रहे होते और लोगों को लाजमी थे, किसी के घर पे राशन पहुंचता, वो क्यों निकलता घर से? जब वैसे राशन मैं नहीं है, ब्रेक तो ले लेते हैं, लोगों को ब्रेक के बाद कंटिन्यू करते हैं। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे, वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक। Welcome back नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। जवाहर साहब, राशिद साहब ब्रेक खां पहिरीं जेका ॻाल्हि कई त प्लानिंग जो फुक़दान आहे ऐं राशन जे हवाले सां जीअं ख़िदमत ख़ल्क फाउंडेशन आहे मुत्तहिदा जी, उन्हनि सां लाॻापियल इदारो आहे, उन्हनि बि हेल्प कई आहे हैदराबाद शहर में, कराची में, जिते जिते पहुची सघिया। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे बि मुख़्तलिफ़ माण्हुनि जीअं शर्जील इनाम मेमण साहब जी फाउंडेशन आहे, उन्हनि बि हेल्प कई माण्हुनि जी, तव्हां बि पंहिंजे तौर ते कयो पिया, त केतिरनि माण्हुनि खे सम्झो पिया त फैसिलिटेट करे चुका आहियो हिन वक़्त ताईं जेको हैदराबाद में? ॾिसो, सभिनी सां पहिरीं त मां तव्हांखे ॿुधायां, जे असां सिंध गवर्नमेंट जी तरफ़ां असां हर यूसी ते हिकिड़ी कमेटी ठाही। उन कमेटी में यूसी जो चेयरमैन हो, ज़कात कमेटी जो चेयरमैन हो, हिकिड़ी काउंसलर, लेडी काउंसलर हुई, हिकिड़ो नोटेबल हो, हिकिड़ी एन जी ओज़ जो वारो हो। हुन में सभिनी जी कमेटी ठाहे असां उन्हनि खे चयो आहे जेको बि तव्हांखे राशन मिले थो, तव्हां ॿाहिरि ई रज़ामंदी सां ऐं सर्वे करण खां पोइ तव्हां उहो ॾियोसि। बाक़ी उहो नो डाउट उहो घटि हो राशन जेको मिलियो, 70 या 80 कटा जेके आहिनि फी यूसी जे, फी यूसी के। फी यूसी। ऐं वरी उन में यूसी में वरी ईअं बि थियो त किथे किथे उन्हनि कटनि खे वरी ॿिनि ॿिनि टिनि टिनि कटनि में डिवाइड करे थोरो थोरो करे माण्हुनि खे ॾिनो। न, उहो त हाणे जेको कमेटी जो हो, हुन में त असांजी को मक़सदु हुन में इन्वॉल्वमेंट कोन्हे, उहो कमेटी उन जी कमेटी मतिलबु तव्हां इहो एडमिट कयो था जेको कमेटी खे इख़्तियार हो हुन में मतिलबु इहो घटि हो। हा, जेको ॾिसो न, जेके हिकिड़ी यूसी में तक़रीबन 10,000 जी आबादी आहे। 10,000, किथे 5-7 हज़ार जी आहे, किथे 8,000 जी आहे, त ज़ाहिर हुते हीअ घटि हो। हुनजे अलावा शर्जील इनाम अहमद साहिबु जेको पाण फोकल पर्सन बि हो ऐं हुनजी इनाम फाउंडेशन बि जेको हुई, हुन बि पंहिंजे तरफ़ां जेको बि राशन, मां सम्झां थो काफ़ी जाइ ते हुन राशन जेको आहे पंहिंजे तक में काफ़ी पंहिंजे तक में, तक जे अलावा बि जेको आहे उन। بلا تفريق هاڻي هن ۾ ته ائين ناهي نه جي هي پيپلز پارٽي جو آهي يا هي جيڪو آهي هي متحده جو آهي يا جي سنڌ جو آهي ان اسان هن سان بلڪل بلا تفريق جيڪي نه بلا بلا تفريق ماڻهن کي سوچڻ به نه کپي اسان بلا تفريق جيڪي آهي مون پنهنجي تڪ ۾ تقريبن تقريبن اٺ ساڍا 8000 راشن جا ڪٽا جيڪي آهن بلا تفريق جيڪي آهن جتي جتي منهنجي حلقي جا علاوه به جيڪو آهي اسان ماڻهن کي ڏنو آهي. هاڻي هن ۾ هڪڙي ڳالهه هي آهي جيئن راشد ڀائي چيو جي عام ماڻهو جيڪو جيڪو ان سان متاثر جيڪو وڌيڪ جيڪو ٿيو آهي جيئن شادي هال جا آهن يا روزمره جيڪي جيڪي ماڻهو ڪم ڪري ٿو هاڻي هن جي علاوه ائين به ٿيو آهي جي ماڻهن ان کي جيڪو آهي هڪڙو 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 ماڻهو جيڪي 15 15 16 16 جاء تي سان راشن ورتو آهي. جيڪي ماڻهو جيڪي روزاني ويڪ جيڪي ڦرڻ وارا جيڪي آهن هاڻي هن ۾ جيڪو سفيد پوش جيڪو ماڻهو جيڪو آهي اهو وڌيڪ متاثر ٿيو آهي اهو شرم جي وجه سان ڪنهن کي چوڻ جهڙو به نه آهي ۽ هن جي بر ڪوشش هڪڙي دفعا ملي ويو ته ٺيڪ آهي پنهنجي هنڌ جيڪو ويٺو آهي ظاهر آهي اهو ڪٿي لائن ۾ نٿو بيهي سگهي هاڻ اسان اچون ٿا جيئن ڳالهه ڪئي بجلي جي بل واري ۽ گيس جي بل واري تي توهان کي ياد هوندو ته چيئرمين صاحب بلاول ڀٽو صاحب پهرين پهرين جيڪو وزير اعظم کي ميسيج ڪيوسين ۽ بل بيان ڏنو چي بابا اسان هڪڙي پيج تي اچي ان وبا جو جيڪو آهي مقابلو ڪيون هي هٽائي جي تان پيپلز پارٽي يا پي ٽي آء يا متحده اسان آفر ڪئي سين هاڻ هن ۾ آهي ائين جي بجاء سي ايم صاحب کي اپريشيٽ ڪرڻ جي يا هن کي سٺي ڪم کي اجاگر ڪرڻ جي لاء انهن جيڪو آهي مرڪز وارا جيڪي آهن جيڪي به انهن جا وفاقي منسٽر آهن يا پرائم منسٽر صاحب هن ڳالهه ۾ اچي وياسين جي ڀاء ڪيئن به ڪري اسان هن کي سنڌ گورنمينٽ کي جيڪو آهي هيٺ ڪيون. هيٺ ڪنداسين ٺيڪ راشد ڀائي يي بتائي گا ڪي جس طرح سي بلاول صاحب کا بيان تھا ڪي وفاق جو سنڌ ڪي جو بهتر ڪام هي اس ڪو به پيڇي ڌڪيل ليا اپريشيٽ به نهين ڪيا جا رها ڪس طرح سي ديکتي هين ايڪ طرف اگر سنڌ گورنمينٽ ڪوئي اڇا ڪام ڪرني جاتي هي تو وفاق اس مين جو هي ڪسي نه ڪسي طريقي سي اس مين ويڪ پوائنٽس نڪالني ڪي چڪر مين تو اگر يي سلسله رها تو ڪتنا نقصان مين جائين گي هم. بنيادي طور پي میں نے اس بات کو فھم بھائی آپ کی اس بات کے اوپر میں یہی کہنا چاہوں گا کہ بدقسمتی ہے یہ پاکستان کی کہ وہ پولیٹیکل اپروچ جو بینگ اے سیاسی ورکر بحیثیت ایک سیاسی کارکن ہر سیاسی جماعت کی ہونی چاہیے، وہ ہمیں اس وقت بھی ان حالات میں بھی کم نظر آ رہی ہے۔ یہ بھی پاکستان کے استحکام کا معاملہ ہے، یہ معاملہ کوئی عام معاملہ نہیں ہے، یہ وہ وبا ہے کہ جس نے دنیا کی سپر طاقتوں کو ہلا ڈالا ہے، جن کے پاس دنیا کی بہترین میڈیکل فیسلٹیز تھیں ان کا میڈیکل سسٹم کولیپس کر گیا۔ اس سے اگر ہم کمپیئر کریں تو پاکستان شاید 100 نمبر سے بھی نیچے آئے گا ان کے سامنے۔ اس شہر کے اندر بھی ہمارے کچھ ڈاکٹر ہیں جو آج بھی اس مرض کے خلاف لڑتے ہوئے خود اس مرض کا شکار ہو شکار ہو گئے ہیں، ٹھیک ہے۔ یعنی کہ ہم تو اس صورتحال میں جب وہ لوگ لڑ رہے ہیں جن کا کام ہے وہ لڑ رہے ہیں، تو جو سیاسی قوتیں ہوتی ہیں، دیکھیں میں بتاؤں، جب بار بھائی نے کہا بالکل صحیح، اسی طرح فارمیشن ہوئی تھی راشن تقسیم کرنے والی کمیٹی کی، لیکن ہمیں اس پہ اعتراض اور ہم نے اس کی نشاندہی بھی کی کہ you C chairman جو ایک الیکٹڈ پرسن ہے، اس کے اوپر نمائندہ ریونیو ڈپارٹمنٹ کے ایک گریڈ کا ملازم کو بنا دے کہ اس کمیٹی کا کنوینئر، جو غیر مناسب ہے۔ جب تک سیاسی اپروچ کی بات کرتے ہیں نا، چاہے صوبائی حکومت ہو یا وفاقی حکومت ہو، سب کو کھلے دل کے ساتھ، یہ جب ہم کہہ رہے ہیں کہ ہم سیاست نہیں کرنا چاہتے تو ایم کیو ایم واحد جماعت تھی، جب سی ایم صاحب نے کرونا ریلیف فنڈ کا اعلان کیا تو سب سے پہلے ایم کیو ایم کے کنوینئر ڈاکٹر خالد مغلائی نے اعلان کیا کہ ہمارے تمام اراکین اسمبلی اپنی سیلری اس فنڈ میں دیں گے۔ فنڈس میں، ٹھیک۔ کیوں؟ اس لیے ہم سپورٹ کرنا چاہ رہے تھے، ہم سیاست نہیں کرنا چاہ رہے تھے، ہم آج بھی نہیں کرنا چاہتے۔ جو غلط چیزیں ہوتی ہیں اس پہ ہم اخباری بیانات دینے کے بجائے پراپر فورم پہ مینشن کرتے ہیں، کیونکہ ہم سمجھتے ہیں کہ بینگ اے پولیٹیکل ورکر یہ ہماری رسپانسبلٹی ہے کہ ہم پبلک میں پینک نہ پھیلائیں، انتشار پیدا نہ ہونے دیں۔ ہمیں پتہ ہے لوگوں کے گھروں کے اندر راشن نہیں ہے، ہمیں پتہ ہے کہ سفید پوش لوگ آج کس حالت میں، لیکن ان تمام تر صورتحال کے باوجود ہم سیاسی طور پہ نہیں کر رہے۔ ہم وہ چیزیں بھی دیکھ رہے ہیں جو پولیس کا رویہ ہے بہت ساری جگہوں پہ، اس کی نشاندہی پولیس کی انتظامیہ سے کرتے ہیں، جو دکانداروں کو مشکلات ہیں اس کے لیے ہم ضلع انتظامیہ سے بات کرتے ہیں۔ لیکن کہنے کا مقصد یہ ہے کہ وفاقی حکومت ہو یا صوبائی حکومت ہو، ہر آدمی اس چیز کا جائزہ لے کہ میں یعنی کہ ماضی میں جب 18th amendment ہو رہی تھی تو اسی لیے نیت سے ایم کیو ایم بھی سپورٹ کر رہی تھی کہ بھئی اس کے ثمرات نیچے تک پہنچیں گے، لیکن جو ماضی کے اندر شکوہ صوبہ سندھ، پنجاب، کے پی اور بلوچستان کو وفاق سے تھا، اب وہی شکوہ ڈسٹرکٹ کو سندھ گورنمنٹ سے۔ कि जो शेयर बनता है, जो एनएफसी अवार्ड का फार्मूला था, उसी फार्मूले के तहत पीएफसी अवार्ड भी बनना था, प्रोविंशियल फाइनेंस कमीशन भी बनना था, उसकी फॉर्मेशन नहीं हुई। तो इस पर बहुत सारे इशूज हैं। तो कहने का मतलब ये है कि जब आप अपनी सतह के ऊपर जो आपका इख्तियार है, पीपल्स पार्टी की हुकूमत का जो इख्तियार है, अगर वो अपने फैसलों को ऐन जमहूरी तकाज़ों के मुताबिक करेगी, तो ये मैं आपको कह रहा हूँ कि सिंध की सतह के हद तक नहीं, वफाकी सतह पे भी हम उस चीज़ों पे बात उठाएंगे। अभी भी हम यही कहते हैं, वफाकी सतह पे भी हमने यही बात रखी है, सूबाई सतह पे भी हम यही बात रख रहे हैं कि ये वक्त सियासत का नहीं, पॉलिटिकल डिफरेंसेस को एक तरफ करें, जबर साहब, प्लानिंग करें। प्लानिंग जो फुक़दान ऐं जेको पॉलिटिकल will जेका हूंदी आहे उन जो फुक़दान बि नज़र अचे थो। जीअं राशिद साहिबु चयो त इन जी छा वजह आहे, छो मतिलबु असां अञा ताईं एॾी वॾी वबा में फाथिल आहियूं पर अञा रवैया छो नथा बहितर थियनि? असां ॾिसो, मां हैदराबाद जे हवाले सां ॻाल्हि कंदुसि। जी हैदराबाद में असां बल्कि राशिद भाई सां बि, साबिर भाई सां बि, जेतिरा बि हिननि सां मां सभिनि सां कॉन्टेक्ट में आहियां, जब बि का बि शइ थिए थी, छो जो असां हिन में सियासत कयूं बि कोन था न। जेके हिन में बिल्कुलु जेके कमेटी जेकी ठही, हुन में जेके हिकिड़ो ग्रेड वारो माण्हू कन्वीनर जेको हो, उहो ग़लति हो। असां मूं पाण जी ज़ाती तौर ते जेको आहे, मूं चयो आहे जेको हा, जेको मूं ज़ाती तौर ते मूं चयो तव्हां जेको आहे हिन खे हैदराबाद मेयर खे इन्वॉल्व कयो, हिन में यूसी खे इन्वॉल्व कयोसि ऐं असां जेके बि एम पी ए जेके आहियूं, जेतिरो चाहे मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट जो एम पी ए हुजे, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हुजे या पी टी I जो हुजे, पी टी I जो त ख़ैर हिते आहे न, असां सभु मिली हिकिड़ी प्लेटफॉर्म सां वेही असां जे कयूं त इन में वधीक जेको आहे इम्प्रूवमेंट अची आहे, वधीक असां इन में बहितर तरीक़े सां असां करे सघूं हा। बाक़ी मां सम्झां थो शर्जील साहिबु सभिनि सां कॉन्टेक्ट में हो, जेके जेसिताईं कॉन्टेक्ट में कोन हो न, जेको शर्जील साहिब खे तव्हां जेको सिंध हुकूमत हैदराबाद में फोकल पर्सन कयो त मीडिया पर्सन्स मतलब जो जवाब ॾियण त परे जी ॻाल्हि आहे, कॉल अटेंड करण जे लाइ बि तयारु कोन्हनि उहे। मतिलबु हुननि जो जेको पर्सनल असिस्टेंट आहिनि उहे उन्हनि सां बि जॾहिं ॻाल्हायो वियो त उहे बि चवनि पिया त साईं त असांजो फ़ोन बि नथो खणे। अहिड़े क़िस्म जो त तव्हांजो फोकल पर्सन आहे हैदराबाद। न ॾिसो न, असां त जॾहिं बि फ़ोन कयो अटेंड बि थियो ऐं ॿ टे दफ़ा कोसार में बि आयो, आइसोलेशन सेंटर में, ओॾे बि जेको आहे साइड वारे में क्वारंटाइन सेंटर में बि आयो ऐं मीटिंगूं बि हुननि कयूं। हाणे ॿी ॻाल्हि जे हुनखे सॾाइण खपे हा इन एम पी एस खे, एम एन ए खे, त हाणे या जिते ॾिसो जीअं सॼे सिंध में ॿिया फोकल पर्सन आहिनि, उहे मुख़्तलिफ़ मीटिंग्स कनि था, मीडिया खे ब्रीफ कनि था, पर हिते जेको हैदराबाद में अहिड़े क़िस्म जी का बि एक्टिविटी नज़र नथी अचे। त भले सिंध हुकूमत जी जेका बि कारकर्दगी आहे या जेको कमु हले पियो, ज़ाहिर आहे एॾो वॾो कमु आहे, राशन बि विराए पई सिंध हुकूमत ऐं सिंध हुकूमत माण्हुनि हर एम पी ॾिसो जाम खान शोरो पंहिंजे तक में तक़रीबन उहे सभु शयूं 8-9,000 सां वधीक उन बि विराया आहिनि। उहे सभु शयूं जेके मीडिया खे केरु ब्रीफ कंदो या माण्हुनि खे कीअं ख़बर पवंदी? हाणे ईअं ई जेको आहे ख़िदमत ख़ल्क़ जे प्लेटफॉर्म सां राशिद भाई चयो त असां बि 20-25,000 जेके माण्हुनि खे राशन ॾिनो आहे, जी सभु असां गॾियल जेके हिकिड़ी प्लेटफॉर्म सां असां सभिनि खे ॾियूं हा त हुन जो रिज़ल्ट ॿियो अचे हा, वधीक बहितर अचे हा। ॾिसो न सभु अगरि गॾु हिकिड़े प्लेटफॉर्म ऐं हिन में असां जेके सैलानी वारा चवंदा असां उन्हनि बि ॾिनो आहे, ॿिए मुख़्तलिफ़ हज़रात बि उन्हनि बि ॾिनो आहे। हाणे इहे सभु हिकिड़ी प्लेटफॉर्म ते सभिनि खे हिकिड़ी जॻह ते ॾप कयूं आहे त हिकिड़े हिकिड़े माण्हू खे असां ॾियूं आहे त असांखे ख़बर बि पए आहे जो फलाणे माण्हू खे असां राशन ॾिनो आहे, फलाणे माण्हू खे असां राशन न ॾिनो आहे, या फलाणे माण्हू खे मिलियो आहे न मिलियो आहे। छो त इहा वबा आहे न, हिन में त सियासत त करणी न आहे, न सियासत माण्हू खे करणु खपे। और वबा में वरी हर माण्हू इफेक्ट आहे न, भले वॾो माण्हू हुजे, चाहे वॾो हुजे, चाहे नंढो हुजे, चाहे केरु बि हुजे, चाहे अक़लियत वारो हुजे, केरु बि हुजे, त वबा में हर माण्हू हिन में शामिल थी वियो न। जेको शहर में रहे थो, जे हिन मुल्क में रहे थो, सॼी दुनिया में जेको इन सां मुतासिर थी आहे। हाणे तव्हां ॾिसो जे स्पेन खे तव्हां खणी ॾिसो जे हुते आमाद वधीक छो थी। हाणे मुंहिंजो सुवाल इहो जे आम माण्हू जॾहिं हिन जो शिकार थियो त हुननि वटि आइसोलेशन सेंटर बि कोन हो ऐं इन जो हॉस्पिटल बि कोन हो, पोइ आम हॉस्पिटल में वठी विया। हुते पहिरीं माण्हू जेके मरीज़ को हार्ट जो मरीज़ हो, ॿियो कंहिंजी हुन में उहो बि मुतासिर थिया, इन जे करे वधीक हिते थी अमात जेके उते वधीक थियूं। हाणे असांखे जेके जीअं असां सिविल हॉस्पिटल में न कयो, ॿिए हंधि घटि असां कयोसीं, अलॻि असां सेंटर ठाहियासीं ताकी जेके हिन जा पेशेंट जेके आहिनि उन्हनि खे असां अलॻि उते खणी वञूं, उते ई हुनजो इलाज कयूंसीं। हिन जी हिकिड़ी सोच हुई सी एम साहिब जी, जेकी मां सम्झां थो सुठी सोच हुई। अञा बि असांखे आबादी सां भार जेको आहे ॿिए हंधि किथे अहिड़े हंधि असांखे करिणो हो जेके जिते बाक़ी जल्दबाज़ी में जेके then is then फ़ैसिलो वठी वियो। ته هن جي ڪري جيڪو ۽ ڇو جو اهو ظاهر آهي هاڻي ته سلسلو هليو آهي خبر ناهي ڪيستائين هلي هاڻي ته فيصلا سمجهي ۽ سوچي کڻڻا پوندا. ناظرين ڳالهه ٻولهه جو سلسلو جاري آهي هتي وٺون ٿا شارٽ ڪمرشل بريڪ. Welcome back ناظرين پروگرام منظر پس منظر ۾ ڳالهه ٻولهه جو سلسلو جاري آهي. راشد صاحب پوائنٹ جو ریز کیا جبار صاحب نے کہ اگر ہم مل کر کام کرتے ایسا نہیں ہو سکتا کہ ساری چیزیں اگر سیاسی سماجی تنظیمیں ہیں سارے مل کر ایک چاک آؤٹ کریں پلان جس میں ہر گھر کو ایک مہینے کا 15 دن کا جتنا راشن ظاہر ہے اگر ایک بندہ اگر 7-8 ہزار فیملیز کو سپورٹ کر سکتا ہے، اگر مل کے وہ ایک ایک گھر کو ہی دیں، پھر تو ہمیں یہ سفید پوش، یہ بنگلے والا، یہ اس کو اس کا تو چکر ہی نہیں رہے گا، ہمیں ہر گھر کو دینا ہوگا، تو یہ کیا فارمولہ اچھا نہیں ہے؟ اس پہ عمل نہیں ہو سکتا؟ بالکل ہو سکتا ہے فہیم بھائی۔ ایشو میں بول رہا ہوں یہی ہے کہ جب پہلے دن جب سندھ حکومت نے ان اقدامات کا اعلان کیا، تو ایم کیو پہلی سیاسی جماعت تھی جس نے سپورٹ کا اعلان کیا۔ ہر چند کہ ہم وفاق کے اندر فیڈرل گورنمنٹ کے الائی ہیں، لیکن ہم نے کہا نہیں، یہ ایک وبا ہے، اس میں ہم سب کو مل کے کام کرنا ہے، لیکن ہمیں اس حساب سے رسپونڈ نہیں ملا۔ ہم نے اپنے طور پہ جو ورک اپ کیا، اگر میں آج آپ کے سامنے بیٹھ کے کہہ رہا ہوں کہ حیدرآباد شہر میں کم از کم 4 لاکھ فیملیز ایسی ہیں جن کو ضرورت تھا، اور جن میں سے بمشکل 2 لاکھ افراد، 2 لاکھ فیملیز تک راشن پہنچ پایا ہے، جبکہ سرکاری سطح کے اوپر جو راشن ملا ہے، وہ 8 سے 10 ہزار بیگ کا ملا ہے۔ سیلانی ہیں، اس نے بہت حد تک مدد کی ہوگی، لیکن ایم کیو ایم کی جو وسائل ہیں، یہ جبار بھائی نے یا ان کے جو دیگر ساتھ جو ایم پی ہیں پیپلز پارٹی کے، انہوں نے یہ ایم کیو ایم کے ہم سب نے مل کے بہت سارے اپنی اپنی سطح پہ کیا ہے۔ لیکن جو اس کا سب سے اچھا میکنزم ہے، اگر ہم بلدیاتی نمائندوں کو، میونسپل کمیٹی کے چیئرمین اور ان کی کمیٹی کو، ان کو ہم اس میں زیادہ فنکشنل کرتے ہیں، کیونکہ بحیثیت میں اگر اپنے حلقے کی بات کروں، تو میرے پاس تو چھ حلقے، 26 you Cs آتی ہیں، نو وارڈ آتے ہیں۔ 26 you Cs اور نو وارڈ کے اندر میں اگر ڈیلی بیسس پہ بھی ورکنگ کروں گا، تو ایک مہینے میں کور نہیں کر پاؤں گا۔ صحیح، نہیں کر پائیں گے۔ اسی طرح جبار بھائی کا حلقہ، وہ بھی بہت پھیلا ہوا ہے۔ اسی طرح دیگر ایم پی ایس کا حلقہ ہے۔ کہنے کا مقصد یہ ہے کہ اس کے اندر جو سب سے ہمارے پاس یہ ٹول موجود تھا، افیکٹو ٹول ہے۔ جب میئر صاحب کو بلایا گیا، تو بالکل میئر صاحب کو ہم سب نے سپورٹ کیا کہ نہیں، آپ جائیں، اس کے اندر اپنا انپٹ دیں۔ ہم سب ایک پیج کے اوپر ہیں، ہم اس حوالے سے چاہتے ہیں کام کریں۔ میئر صاحب وہاں جو بات کر رہے ہیں، وہ ایم کیو ایم کے بیہاف پہ کر رہے ہیں، اور جتنے فیصلے اس فورم پہ ہوئے، اس کے بعد وہ ایم کیو ایم نے ان تمام جو پالیسیز بنی، ان کو ٹو کیا ہے، ان کو ریفیوز نہیں کیا۔ ریفیوز نہیں کیا، ٹھیک۔ اس لیے کہ ہم سمجھتے ہیں کہ نہیں، یہ ایک طریقہ کار ہے جس کے ذریعے ہم زیادہ سے زیادہ لوگوں تک بالکل، یہ اچھی بات ہے، کیونکہ اگر یہ وبا کی ٹائم ہے، بڑا مشکل ٹائم ہے، ساری دنیا جو ہے اس سے متاثر ہے۔ جیسے آپ نے کہا کہ وہ لوگ جہاں پر سب سے زیادہ ہیلتھ فیسلٹیز تھیں، وہ ڈم ہو گئی، ہمارے پاس تو کچھ بھی نہیں ہے۔ جبار صاحب، کس طرح سے دیکھتے ہیں کہ ہم اب ظاہر ہے، اللہ نہ کرے اگر یہ مرض زیادہ بڑھا، یا زیادہ ٹائم تک رہا، تو کیا سندھ حکومت کی پالیسیز ہیں کہ کس طرح سے ہم، جس طرح سے 300 بیڈ کی بات بھی کی گئی، 500 بیڈڈ ہاسپٹل کی بات بھی، حیدرآباد کی اگر بات کریں ہم، تو اس کی بھی بات کی جا رہی ہے، تو کس طرح سے پلاننگ؟ دیکھیں، میں آپ کو مان توهان کي ٻڌايان جي هاڻي هن جو حل جيڪو آهي نه، سڌو سڌو حل هن جو هي آهي، جيستائين توهان ڪرفيو ڪونه هڻندوس، جيستائين هن جو منهنجي نظر ۾ جيڪو هاڻي هن جو ڪو حل ناهي، ڇا جي ڪري جي اسان وٽ نه ٽيسٽ جي، هر ماڻهو جو اسان ٽيسٽ ڪونه ٿا ڪرائي سگهون، اسان وٽ ايترا وسائل ئي نه آهن۔ هاڻي ڪهڙي خبر جي اسان ٺاهيون، ان ۾ ڪنهن ماڻهو کي اهو مرض هجيس، ڪو ان جي تصديق نه آهي۔ جيئن جيئن ٽيسٽ ٿين پيا، ائين ائين ماڻهو وڌن پيا۔ جي اسان وقت جو انتظار ڪيون ۽ سوچون هاڻي سائين 10 ڏينهن يا 15 ڏينهن يا مهينو يا 2 مهينو ۾ ختم ٿي ويندوس، ته ائين جيڪي حالات رهيا، ائين جيڪو لاڪ ڊائون هليو، ته مان سمجهان ٿو اڃا ماڻهو جيڪي اچڻ وارو جيڪو وقت جيڪو مان ڏسان پيو جي هي وڌندو، گهٽندو نه۔ ان جو واحد جيڪو ان جو واحد حل هي آهي جي ان ۾ ڪرفيو لڳي، ڪرفيو لڳائڻ کان پوء مهيني جي لاء۔ پر ڪرفيو لڳائڻ کان پهرين انهن ماڻهن کي جيڪي ڪرفيو جي ڪري گهرن ۾ رهندا، انهن جي کاڌي خوراڪ جو فارمولو ٺاهجي نه، جيئن سڀ ملي، هر سطح، هر ضلعي جي سطح تي جيڪو آهي هڪڙو فارمولو ٺاهي۔ ان ۾ ماضي ۾ به ڪرفيو لڳايا آهن نه، ڏسو نه، ماضي ۾ توهان کڻي ڏسو ته ٻه ٻه ٽي ٽي مهينا ڪرفيو لڳايا آهن، چاهي اهو اهو ته ان جو ته ڪنڊيشن به هئي نه، ڏسو نه، پوء به ته ماڻهو رهياسي نه۔ هاڻ ته ڪنڊيشن به، هاڻ ته وبا آهي، هاڻ ته هر ماڻهو هڪ ٻئي کي سپورٽ ڪرڻ جي لاء تيار آهي۔ ٺيڪ آهي۔ هاڻ ڏسو نه جيڪي روڊن تي جيڪو رينجرس وارا ويٺا آهن يا پوليس وارا ويٺا آهن هو ته ماڻهن جي خدمت ٿا ڪن نه. پنهنجي پاڻ جي جان کي ان ۾ وجهي ماڻهن کي جيڪو آهي اهو فيسلٽيز ڪن ٿا انهن کي چون ٿا بجاء انهيء نه ته ڪرفيو ڪرفيو کان علاوه ائين ڪونه ٿو ٿئي ڪو اهڙو ڪو طريقو ٺاهجي. سائين هن جي بيماري جي خبر ئي ڪانه ٿي پئيس ڪيئن توهان کي خبر پئجي يا توهان ٽيسٽ ڪرايوس جيستائين توهان ٽيسٽ ڪرائيندو توهان کي خبر پئجي ويندي ڪهڙي ماڻهو کي سستي به نہیں ہے جيڪي نه آهي جيڪو اسان افورڊ ئي ڪونه ٿا ڪري سگهون نه جيڪو راشد صاحب ڪيا هن فارمولا هو سگتا هي. ديکهي مين سمجهتا هون ڪه اب تو وو وقت نڪل چڪا اگر اس وبا پي همين قابو پانا ٿا تو يه وبا زياده تر پاڪستان ۾ باهر سي آئي هي جو لوگ بيرون ممالڪ گئي چاهي زائرين ڪي صورت ۾ يا اپني بزنس ڪي سلسلي ۾ جب وو واپس آئي تو وو ان ڪي ساٿ افيڪٽيڊ ڪنڊيشن ۾ آئي اگر هم اس وقت وفاقي اور صوبائي حڪومتين پهلي فيز ڪي اندر هي اس چيز ڪو هڪ ايس او پي بنا ديتي ڪي بيرون ملڪ سي آني والا چاهي وو بذريعه روڊ آئي بذريعه جهاز آئي يا بذريعه سمندر آئي ان تمام ڪو ڪورنٽائن ڪر ديا جاتا تو مين سمجهتا هون ڪي يه صورتحال نهي هوتي اور جو اربو خربو روپي ڪا نقصان هي وو بهي نهي هوتا پاڪستاني معيشت ڪي اوپر بهي اثرات نهي آتي جو اسمارٽ لاڪ ڊائون ڪي بات هو رهي ٿي وو يهي هي ڪي جهان ڪيسز بڙھ رهي هوتي ان علاقو ڪو ڪارڊن آف ڪر ديا جاتا هي باقي علاقو ۾ آپ الاؤ کرتے ہیں لیکن اس کے اندر اسکریننگ کا ایک پروسیس شامل ہے آپ کے پاس وہ پروسیس ہے ہی نہیں پاکستان بدقسمتی سے ہمیں اس کے اوپر بھی دیکھنا چاہیے کہ جو ہیٹ جو آپ کا فیور چیک کرنے کی گن ہے انفراریڈ وہ 700 800 میں ملتی تھی اب کوئی 3000 میں بھی دلا دے تو میں بولوں اسے اویلیبل ہی نہیں ہے جو ماسک چند سو روپے کے اندر ڈبہ مل جاتا تھا 100 125 روپے کا ڈبہ مل جاتا تھا پورا پیکٹ جس میں 50 ماسک ہوتے تھے اب وہ ماسک آپ کو 800 روپے کا نہیں مل رہا ہے۔ ایم 93 جو 300-400 روپے کا ماسک تھا وہ 2000 روپے کا نہیں مل رہا ہے۔ یعنی کہ یہ المیہ ہے۔ اس وقت اس سے بڑا المیہ یہ ہوا کہ جو کھانے پینے کی اشیاء فروخت کرنے والے تھے انہوں نے بھی وہ تمام مٹیریل جو ان کے پاس اسٹاک تھا وہ سب ختم ہو چکا ہے۔ صحیح۔ کہنے کا مطلب یہ ہے کہ ہم لوگ کچھ جگہوں پہ تو ایکسپائر راشن کی شکایت بھی آئی ہے نا، تو مسئلہ یہ ہے کہ ہم بحیثیت قوم اپنے ان تمام تر چیزوں کا محاسبہ کریں، چیزوں کو سیٹ کریں، بار بار بول رہے ہیں کرفیو لگا دیا جائے۔ بھائی کرفیو لگائیں گے بھی تو لوگ نہیں رکیں گے، کیونکہ لوگوں کو اس ٹائم سب سے بڑا مسئلہ بھوک کا ہے، ایک طویل عرصہ ہو چکا ہے۔ جو سب سے زیادہ افیکٹڈ پرسن ہیں، دیکھیں جو غریب آدمی ہے وہ لائن میں بھی لگ جائے گا، وہ لوگوں سے درخواست بھی کر لے گا۔ امیر آدمی اس کے وسائل اتنے ہیں اسے ضرورت نہیں ہے، لیکن جو مڈل کلاس لوور مڈل کلاس کا آدمی ہے نا، جس میں آپ اور ہم جیسے لوگ ہیں، انہیں بہت دقت ہوگی۔ وہ کسی کو کہہ بھی نہیں سکتا، لائن میں بھی نہیں لگے گا۔ صحیح کہہ رہے ہیں۔ نہ وہ اپنا شکوہ کر سکتے ہیں۔ تو کہنے کا مطلب یہ ہے کہ یا تو حکومت وفاقی سطح کے اوپر، میں نے بولا نا پھر بھی مسئلہ وہی رہے گا کہ اس شہر کی آبادی آدھی گنی گئی ہو جس شہر کی، وہاں آپ کس طرح لوگوں کے گھر تک پہنچا پائیں گے۔ تو لوکل گورنمنٹ کا آپ کے پاس سسٹم موجود ہے، اس کو یوز کرنا چاہیے آپ کے طرف، ٹھیک۔ آپ ہاؤس اسسمنٹ کرائیں، ہر گھر میں راشن دے دیں، اس کے بعد جو فیصلہ کرنا ہے کر لیں۔ جبار صاحب آخر ۾ ڪمينٽ ڪجو، ميسيج پنهنجي قوم کي ڪهڙو هوندو ته جيئن اسان ڪوشش ڪيون پيا هر پروگرام ۾ پنهنجي مهمانن کان هڪڙو ميسيج وٺون پيا ته جيئن هو پنهنجي ڪميونٽي پنهنجي دوستن تائين ڪو سٺو ميسيج. پنهنجي حلقي جي نه بلڪه سڄي حيدرآباد ضلعي جي لاء به ڪي جيڪو هي پيغام آهي ڪي هر ماڻهو پنهنجي پاڻ کي آئسوليٽ ڪري پنهنجي گهر ۾ رهي، ڪم جي علاوه جيڪو گهر سان نڪرڻ سان گريز ڪري ته اسان سمجهون ٿا جي هن طرح سان هن وبا سان اسان قابو بچي سگهون ٿا. جي ماڻهن گهر سان نڪرڻ شروع ڪيو جيئن هينئر اسان آيا آهيون ته قاسم آباد سان وٺي لطيف آباد سان ائين محسوس ٿئي پيو جي لاڪ ڊائون ته چلو مطلب سڄو شهر کليو پيو آهي، ماڻهو ماڻهو سان ائين گڏ ائين ويٺا آهن. منهنجي حلقي جي مان ڳالهه ڪيان ته جي منهنجي حلقي ۾ 99% جيڪي آهن مزدور طبقو آهي ۽ غريب ماڻهو رهن ٿا جيڪي اتي تي انهن کي به مان هٿ ٻڌي انهن کي عرض ڪيان ٿو جي پنهنجي گهر ۾ ماڻهو هڪڙي دفعا هڪڙو ٽائيم کائي، هاڻ ته روزو آهي اونئن به ماڻهو رات روزو رکي صبح جو صبح روزو رکي سڄو ڏينهن پنهنجي گهر ۾ رهي ۽ ٽائيم سان جيڪو نڪري ته ان ملڪ جي لاء به بهتري آهي، ان جي ٻارن جي لاء به بهتري آهي، پنهنجي لاء به سڀني لاء بهتري آهي. سر آپ ڪي طرف سي ڪيا ميسيج هوگا؟ مين سمجهتا هون ڪي همين اپني اگر معاشري ڪو اس وبائي مرض سي بچانا هي تو اپني گهرون پي تڪ محدود رهين اور ماهه صيام ڪي اس موقعي ڪي اوپر۔ हम अल्लाह से भी दुआ करें कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त इस वबाई मर्ज़ से हमारे शहर को, क्योंकि ये इंसानियत के लिए हमें पूरी दुआ करनी चाहिए कि पूरी इंसानियत को बचाए इस वबा से और जो बीमार हैं उन्हें शिफा नसीब हो। लेकिन उसके साथ साथ लोगों से मैं ज़रूर दरख्वास्त करूँगा कि वो सोशल डिस्टेंसिंग का ख्याल रखें, अपने जो भी अमूर हैं उनमें कोशिश करें कि कम से कम, और जब बाहर निकले तो कोशिश करें कि मास्क लगा कर निकलें, मास्क लगा हुआ हो, प्रॉपर जो सेफ्टी मेजर जो SOPs हैं उन्हें फॉलो करें और तमाम सरकारी जो हिदायत हैं उस पर अमल करें, तो शायद हम इस वबा से काबू पा लें। हमारे डॉक्टर्स, हमारे फोर्सेस के जवान, पुलिस के जवान, उन सबको मैं अप्रिशिएट भी करता हूँ और उनको सलाम भी पेश करता हूँ कि कोविड-19 के खिलाफ जिस तरह फ्रंट लाइन पे बिल्कुल हमारे डॉक्टर जिस तरह लड़ रहे हैं, जिनको पूरी किट्स भी अवेलेबल नहीं है, उन सबको इस हवाले से अप्रिशिएट भी करते हैं कि हम उनसे मोहब्बत भी करते हैं, प्यार भी करते हैं और हमें उन पर फ़ख्र है। ठीक है, बहुत शुक्रिया राशिद साहब आपका, जबर साहब आपका बहुत शुक्रिया। नाज़रीन, ॻाल्हि ॿोल तव्हां ॿुधी, ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।